अस्सलाम वालेकुम। सब्सक्राइब कीजिए और बेल आइकॉन प्रेस कर दीजिए ताकि नेक्स्ट वीडियो का नोटिफिकेशन आपको बआसानी मिलता रहे। इंसान को पेट पालने के लिए कुछ ना कुछ तो करना ही पड़ता है। अनवर और फारूक भी बहुत कुछ करना चाहते थे, लेकिन उनके इलाके में एक वबा फैल जाने की वजह से उनके वालिदैन बहुत अरसा पहले इंतकाल कर चुके थे। अनवर और फारूक हम उम्र थे और एक ही मोहल्ले में रहते थे। उन दोनों के दरमियान दोस्ती भी अच्छी खासी थी। माँ बाप के मरने के बाद अनवर की एक बहन रह गई थी, जबकि फारूक के दो छोटे भाई थे। अनवर को अपनी बहन की शादी की फिक्र थी, जबकि फारूक को दो छोटे भाइयों की तालीम और तरबियत की। साथ ही साथ उन्हें अपने घरों के खर्च चलाने की भी फिक्र लाहक रहती थी। माँ बाप के मरने के बाद उन दोनों ने तालीम छोड़ दी थी और मेहनत मजदूरी करने लगे थे। यूं उनकी गुजर बसर हो रही थी। शाम को जब वो अपने कामों से लौटते तो मौसीकी की एक तरबियत गाह में चले जाते। मौसीकी उन दोनों का शौक था और उससे कुछ आमदनी भी हो जाती थी। वो दोनों बहुत अरसे से मौसीकी सीखते चले आ रहे थे। अनवर हारमोनियम बजाता, जबकि फारूक को तबले का शौक था। गाने का शौक दोनों ही को था। यूं अगर वो दोनों एक साथ कहीं चले जाते तो फिर किसी और गुलकार या साजिंदे को बुलाने की ज़रूरत नहीं पड़ती थी। आज जब वो दोनों अपने उस्ताद के पास पहुंचे तो वहां उस्ताद के कुछ मेहमान बैठे हुए थे। अनवर और फारूक सलाम करने के बाद एक तरफ बैठ गए। अरे भाई, यहाँ नज़दीक आओ, इतनी दूर क्यों बैठे हो? उस्ताद ने उन दोनों को अपने करीब आने का इशारा करते हुए कहा। वो सादतमंदी से उस्ताद के करीब बैठ गए। उस्ताद ने अपने एक मेहमान से कहा, यही हैं अनवर और फारूक, तुम अपनी बता दो कि कहाँ आना है, ये लोग आ जाएंगे। उस शख्स ने अनवर और फारूक से मुस्कुराकर मुसाफा किया और बोला, उस्ताद ने तुम लोगों की बहुत तारीफ की है और कहा है कि अगर तुम दोनों हो तो किसी तीसरे की ज़रूरत नहीं होती। अगर उस्ताद कहते हैं तो यकीनन बिल्कुल सही होगा। इसमें हमारा कोई कमाल नहीं है, कमाल तो उस्ताद का ही है जिन्होंने हमें इस काबिल बनाया। फारूक ने खुश इखलाकी से कहा। बेशक बेशक, उस शख्स ने तारीफी नज़रों से फारूक को देखते हुए कहा। चंद सानिये तवक्कुफ के बाद वो बोला, महफिल सारी रात होगी, हमारे कुछ दोस्त शौकिया तौर पर गाते रहेंगे, आप दोनों भी होंगे तो बड़ी अच्छी महफिल हो जाएगी। जी हाँ बिल्कुल, ये बताइए कि महफिल कब करनी है? अनवर ने उस शख्स से पूछा। कल रात, उस शख्स ने जवाब दिया। कहाँ पर है? अनवर ने पूछा। साथ वाले गांव में, यानी जाफराबाद में। उस शख्स ने बताया तो अनवर और फारूक के जिस्म में खौफ की लहरें दौड़ गई, क्योंकि वो जानते थे कि उनके गांव और जाफराबाद के दरमियान एक तवील वीराना है, जहां दिन में 12 बजे या फिर रात में अक्सर लोगों के पीछे बदरूहें लग जाती हैं, जो मुख्तलिफ शक्लों में डराती हैं। जबकि पिछले दिनों 2 आदमियों का कत्ल भी हो चुका था। उनके बारे में कुछ लोगों का ख्याल था कि उन्हें बदरूहों ने मारा है। तुम लोग किस सोच में पड़ गए हो? उस शख्स ने अनवर और फारूक से पूछा। नहीं नहीं, कोई ख़ास बात नहीं है, फारूक ने मुस्कुराकर कहा। देखो, पैसों की फिक्र ना करो, उस्ताद ने मुझे बता दिया है कि तुम लोगों को आते हुए कितने पैसे देने हैं। उस शख्स ने कहा। नहीं नहीं, पैसों की तो कोई बात नहीं है, उस्ताद का हुक्म हो तो फिर पैसों पर तो हम बात ही नहीं करते, अनवर ने कहा। तो फिर बताओ, अगर कोई मसला है तो? उस शख्स ने पूछा। कोई मसला नहीं, फारूक ने कहा। तो फिर कल आप लोग आ रहे हैं? उस शख्स ने पूछा। जी हाँ बिल्कुल, हम लोग पहुंच जाएंगे, अनवर ने यकीन दिलाया। अच्छी बात है, तो फिर उस्ताद से पूछ लेना हमारा पता, उस शख्स ने कहा। जी बहुत बेहतर, अनवर ने कहा। तो वो शख्स उस्ताद से बोला, अच्छा अब हमें इजाज़त दें, कल हम लोग इन दोनों का इंतज़ार करेंगे, आप बेफिक्र रहें, ये दोनों सही वक्त पर पहुंच जाएंगे, उस्ताद ने उस शख्स से कहा। तो वो शख्स और उसके साथी सलाम करने के बाद चले गए। ये मेरे ख़ास दोस्त हैं, तुम दोनों को हर हाल में वहाँ पहुँचना है। वैसे मैं जानता हूँ कि तुम दोनों क्यों परेशान हो। तुम लोग रात होने से पहले वहाँ पहुँच जाना, इस तरह रास्ते में रात नहीं होगी और तुम लोग आराम से पहुँच जाओगे, उस्ताद ने कहा। अरे उस्ताद, आप फिक्र ना करें, आपका हुक्म हो गया है, अब हम ज़रूर वहाँ पहुँचेंगे। वैसे आपने सही अंदाज़ा लगाया है कि हम दोनों क्यों परेशान हो गए थे, और अब आपने जो कहा है कि हम जल्दी यहाँ से निकल जाएं ताकि रात होने से पहले आपके दोस्तों के यहाँ पहुँच जाएं, तो ये इंतहाई मुनासिब तरीका है, अनवर ने कहा। मुझे तुम लोगों से यही उम्मीद थी कि तुम लोग कभी मेरी बात नहीं टालोगे, उस्ताद ने खुश होकर कहा। उस्ताद, आपको सिर्फ उम्मीद नहीं बल्कि पूरा यकीन होना चाहिए कि हम आपकी
बात कभी नहीं टालेंगे। फारूक ने सादत मंदी से कहा। बहुत खूब, बहुत खूब। उस्ताद ने उसका शाना थपथपाते हुए कहा तो कुछ तवक्कुफ के बाद वो बोले, क्या कल वाला सबक तुम लोगों ने याद कर लिया है? जी हाँ उस्ताद, मुझे याद हो गया है, अनवर ने कहा। मुझे भी याद हो गया उस्ताद, फारूक ने बताया। तो फिर ठीक है, मुझे सुनाओ, उस्ताद ने हारमोनियम अपने करीब करते हुए कहा। दूसरे दिन अनवर और फारूक ने अपने कामों से जरा जल्दी छुट्टी कर ली। घर पर उन्होंने बता दिया कि वो आज रात नहीं आएंगे। उसके बाद वो उस्ताद के पास पहुंच गए। शाम के 4 बज रहे थे। उन दोनों ने अपनी साइकिलों के पीछे हारमोनियम और तबला रखा और रवाना हो गए। उन्हें उम्मीद थी कि 5 बजे तक वो लोग जाफराबाद पहुंच जाएंगे, जबकि अंधेरा 6 बजे तक फैलता है। हमें रफ्तार जरा तेज रखनी चाहिए, अनवर ने कहा। यार उस्ताद का हुक्म है, वरना मैं तो कभी नहीं जाता, फारूक ने अनवर की बात पर कुछ कहने की बजाय कहा। लेकिन फिर उसने साइकिल की रफ्तार को तेज करके साबित कर दिया कि वो अनवर की बात से मुत्तफिक है। यार ये बात तुमने सही कही, अगर उस्ताद का हुक्म ना होता तो फिर मैं भी ना जाता। खैर, हमें ज़्यादा फिक्रमंद नहीं होना चाहिए, क्योंकि अभी बहुत वक्त अंधेरा होने में है और रात होने से पहले पहले तो लोग अक्सर इस रास्ते से आते जाते रहते हैं, फारूक ने कहा। वो दोनों काफ़ी देर तक तेज़ रफ्तारी के साथ साइकिलें चलाते रहे। एक जगह पहुंचकर अनवर बोला, लो भाई, ये वो जगह है जहां से कहा जा सकता है कि सही मायनों में वीराना शुरू होता है। हाँ तुम सही कहते हो, यहीं से दरअसल वीराना शुरू होता है, क्योंकि यहाँ तक तो लोग ज़्यादातर आते जाते ही रहते हैं, फारूक ने कहा। और पानी के टैंकर भी यहाँ तक आते रहते हैं, जिनका पानी का काम सुबह शाम का है, अनवर ने कहा। उसी वक्त उन्हें किसी ट्रक की हल्की सी आवाज़ सुनाई दी और फिर कुछ ही देर बाद दरख्तों के पीछे से निकलकर एक वाटर टैंकर उनके सामने आ गया और उनके करीब से गुजरता हुआ उनके गांव की तरफ चला गया। तकरीबन 10 मिनट तक वो लोग तेज़ रफ्तारी से वीरान इलाके में सफ़र करते रहे और फिर एक धमाका सुनकर दोनों ही उछल पड़े। ओह, ये क्या हो गया? अनवर ने साइकिल रोकते हुए कहा। उसकी नज़र साइकिल के अगले टायर पर थी। वो पंक्चर हो गया था और धमाके की आवाज़ उसकी वजह से पैदा हुई थी। फारूक ने भी अपनी साइकिल रोक ली थी और उस पर से लरसते हुए परेशान लहजे में बोला, यार ये तो बड़ी परेशानी वाली बात हो गई है। मेरे तो जहन में भी ये बात नहीं आई थी कि ऐसा हो सकता है, जबकि ये तो एक आम सी बात है। क्या तुम्हारे जहन में भी ये बात नहीं आई थी? अनवर परेशान लहजे में फारूक से पूछने लगा। हाँ यार, ये बात तो मेरे जहन में भी नहीं आई थी, फारूक ने अपना सर खुजाते हुए कहा। अब क्या करें? अगर वीराना शुरू होने से पहले ही ये वाक़या हो जाता तो शायद हम वापस चले जाते, लेकिन हम तो बिल्कुल दरमियान में फंस चुके हैं, अनवर ने कहा। अभी अंधेरा फैलने में काफ़ी देर है, हमें तेज़ तेज़ पैदल चलना चाहिए। हम लोग अंधेरा फैलने से पहले पहले इस वीराने से निकल जाएंगे, फारूक ने कहा। तुम ठीक कहते हो, आओ चलो, अनवर ने कहा। फिर वो दोनों साइकिल पकड़कर तेज़ तेज़ चलने लगे। कुछ दूर चलने के बाद अनवर को यूं महसूस हुआ जैसे उसके लिए साइकिल को खींचना मुश्किल हो रहा है। फारूक ने भी उसकी हालत देख ली थी। उसने पूछा, क्या बात है अनवर, तुम कुछ परेशान लग रहे हो? यार साइकिल को खींचना बड़ा मुश्किल हो रहा है, अनवर ने कहा। शायद इसलिए कि साइकिल पंक्चर हो चुकी है, फारूक ने ख्याल जाहिर किया। नहीं यार, कुछ ज़्यादा ही मेहनत करनी पड़ रही है साइकिल खींचने के लिए, अनवर ने कहा। अच्छा लाओ, अपनी साइकिल मुझे दे दो और मेरी साइकिल तुम ले लो, तुम शायद थक चुके हो, फारूक ने कहा। और फिर उन दोनों ने एक दूसरे की साइकिल बदल ली। थोड़ी दूर जाने के बाद अनवर को फारूक वाली साइकिल भी खींचनी मुश्किल हो गई। उधर फारूक को भी साइकिल खींचनी मुश्किल हो रही थी। अनवर रुक गया और बोला, यार फारूक, तुम्हारी साइकिल खींचना भी मेरे लिए मुश्किल हो रहा है और मुझसे ये साइकिल भी नहीं खींची जा रही, फारूक ने अनवर से कहा। ऐसा क्यों है? आज से पहले तो ऐसा नहीं हुआ, अनवर ने परेशान लहजे में कहा। आओ एक बार फिर कोशिश करते हैं, फारूक ने अनवर की बात पर कोई तबसरा करने की बजाय कहा। वो दोनों फिर साइकिलों को खींचने की कोशिश करने लगे, लेकिन इस मर्तबा उनसे चंद कदम से ज़्यादा साइकिलें नहीं खींची गई। अनवर हाँफते हुए रुक गया। फारूक ने भी कदम रोक लिए। अचानक फारूक की नज़र आसमान पर पड़ी। उसका दिल तेज़ी से धड़कने लगा, क्योंकि काले काले बादल तेज़ी से आसमान को अपनी लपेट में ले रहे थे। यार बड़ी मुश्किल हो जाएगी, उसने कहा
تو انور نے بھی آسمان کی طرف دیکھا اور وہ بھی پریشان ہو گیا. پھر بولا, اگر بارش شروع ہو گئی تو ہمارے لیے مصیبت ہو جائے گی. اب کیا کریں انور؟ سائیکل آگے کھینچی نہیں جا رہی اور بادل ہیں کہ تیزی سے آ رہے ہیں. فاروق نے پریشان لہجے میں کہا, ایک بار اور سائیکل کھینچنے کی کوشش کرتے ہیں ہم لوگ, اور اگر تب بھی ناکام ہو گئے تو پھر ہمارے لیے یہی بہتر ہوگا کہ ہم پیدل ہی اس علاقے سے نکل جائیں, انور نے کہا. فاروق نے اس بات میں گردن ہلا کر کہا, یہ تم ٹھیک کہہ رہے ہو. اگر ہم سائیکلوں کے چکر میں لگے رہے تو خود پھنس کر رہ جائیں گے. پھر ان دونوں سائیکلوں کو زور دے کر آگے بڑھانے کی کوششیں شروع کر دی, لیکن 2-4 قدم سے زیادہ آگے نہیں بڑھ سکے. بس اب ان سائیکلوں کو یہیں چھوڑ دو, ہارمونیم اور طبلہ کندھے پر ڈالو اور چلو, انور نے سائیکل کھڑی کرتے ہوئے کہا. فاروق نے بھی سائیکل کھڑی کر دی. پھر انہوں نے ہارمونیم اور طبلہ کندھوں پر لٹکایا اور چلنے لگے. اچانک بادل زور سے گرجے اور پھر کچھ ہی دیر بعد بارش شروع ہو گئی. مجھے لگتا ہے کہ ہمیں یہ سامان بھی یہیں چھوڑ دینا چاہیے, فاروق نے کہا. نہیں, ابھی انہیں ساتھ ہی رکھتے ہیں, زیادہ مشکل پیش آئی تو چھوڑ دیں گے, انور نے اختلاف کرتے ہوئے کہا. تیز تیز قدم بڑھاتے رہے تھے. بارش کچھ ہی دیر بعد تیز ہو گئی. یار درختوں کے اس جھنڈ کے نیچے چلو, کچھ دیر وہاں کھڑے ہوتے ہیں, ورنہ پوری طرح بھیگ جائیں گے اور سارا سامان بھی خراب ہو جائے گا, فاروق نے کہا. تو وہ دونوں درختوں کی طرف تیز تیز قدم اٹھانے لگے. کچھ دیر بعد وہ درختوں کے جھنڈ کے نیچے پہنچ گئے. یہاں بارش نہ ہونے کے برابر تھی کیونکہ درخت بہت ہی گھنے تھے. انہیں ابھی درخت کے نیچے کھڑے تھوڑی ہی دیر گزری تھی کہ ایک خوفناک قہقہا سن کر دونوں کی تو جیسے جان ہی نکل گئی. یہ کون ہے؟ کیا بدرو ہیں؟ فاروق نے گھبرائی ہوئی آواز میں کہا اور ادھر ادھر دیکھنے لگا. فاروق, لگتا ہے کہ ہم لوگ پھنس چکے ہیں, انور نے کہا. اس کی آواز بھی گھبرائی ہوئی تھی. چلو یار, سامان یہیں چھوڑو اور یہاں سے بھاگو, فاروق نے کندھے پر لٹکا ہارمونیم اتارتے ہوئے کہا. انور نے بھی طبلہ زمین پر رکھ دیا اور وہ دونوں تیز تیز قدم اٹھانے لگے. اچانک قہقہا پھر سنائی دیا اور پھر انہوں نے ایک حیرت ناک منظر دیکھا. ان کی سائیکلیں خود بخود چلتی ہوئی آ رہی تھی. انہیں چلانے والا نظر نہیں آ رہا تھا. سائیکلیں ان کے قریب پہنچ چکی تھی. وہ بت بنے کھڑے تھے. سائیکلیں ان کے بالکل قریب آنے کے بعد رک گئی اور پھر یوں محسوس ہوا جیسے انہیں کسی نے اسٹینڈ کر دیا ہو. بھاگو انور, فاروق کو جیسے ہوش آ گیا. وہ چیخا اور پھر وہ دونوں تیزی سے بھاگنے لگے. سامنے سے انہیں ایک ٹرک آتا دکھائی دیا. انہوں نے ہاتھ کا اشارہ کیا تو ڈرائیور نے ٹرک روک لیا. کیا ہو گیا ہے بھائیو, کیوں بھاگ رہے ہو؟ ڈرائیور نے کھڑکی سے منہ نکال کر ان سے پوچھا. وہ استاد, ہم لوگ یہاں پھنس چکے ہیں. سائیکل پنکچر ہو چکی ہے اور بدروہیں ہمارے پیچھے لگی ہوئی ہیں. وہ ہماری سائیکل چلا رہی ہیں, انور نے ہانپتے ہوئے بتایا. ڈرائیور نے ایک زوردار قہقہا لگایا اور طنزیہ لہجے میں بولا. یار تم تو اچھے خاصے جوان ہو اور بچوں کی طرح ڈر رہے ہو. یار ہم جو کہہ رہے ہیں وہ بالکل درست ہے, فاروق نے اسے یقین دلانے کی کوشش کرتے ہوئے کہا. ڈرائیور نے کچھ دور کھڑی ان کی سائیکلوں پر نظر ڈالتے ہوئے کہا. تو پھر اب تمہاری سائیکلیں کیوں کھڑی ہیں؟ بدروہیں انہیں کیوں نہیں چلا رہی؟ انور اور فاروق نے سائیکلوں کی طرف دیکھا. پھر فاروق بولا, پتہ نہیں اب سائیکلیں کیوں نہیں چل رہی. یار میرا خیال ہے کہ تم لوگ خواہ دہشت زدہ ہو گئے ہو. سائیکلیں ٹرک میں رکھو اور میرے ساتھ چلو, میں تمہیں گاؤں تک لے جاتا ہوں. ہاں بھائی, یہ تو تمہاری بڑی مہربانی ہوگی, فاروق نے کہا اور پھر انور سے بولا, آؤ سائیکلیں لا کر ٹرک میں رکھیں. وہ دونوں تیز تیز قدموں سے سائیکلوں کی طرف بڑھنے لگے. ٹرک والے نے ان کے پہنچنے سے پہلے ہی سائیکلوں تک پہنچا دیا. چند لمحوں بعد انور اور فاروق بھی سائیکلوں تک پہنچ گئے. انور نے سائیکلیں آرام سے اٹھا لی, اب وہ بھاری نہیں لگ رہی تھی. پھر وہ دونوں ٹرک میں ڈرائیور کے ساتھ بیٹھ گئے. یار اگر تم تھوڑی سی مہربانی کرو تو ذرا درختوں کے اس جھنڈ کی طرف چلو, ہمارا کچھ سامان وہاں بھی ہے, انور نے ڈرائیور سے درخواست کی. ہاں کیوں نہیں, ڈرائیور نے خوش اخلاقی سے کہا اور ٹرک کا رخ درختوں کی طرف موڑ دیا. کچھ ہی دیر بعد ٹرک درختوں کے قریب پہنچ گیا. انور اور فاروق نیچے اترے اور ہارمونیم اور طبلہ دیکھنے لگے. وہ دونوں وہاں نہیں تھے جہاں انہوں نے چھوڑ دیے تھے. انہوں نے ان کی تلاش میں ادھر ادھر نظریں دوڑائی لیکن وہ نظر نہ آئے. یار کہاں چلی گئیں دونوں چیزیں؟ انور نے حیرت سے فاروق کی طرف دیکھ کر پوچھا. رکھی تو یہیں تھی, پتہ نہیں اب کہاں گئی, فاروق نے کہا. اس کا لہجہ حیرت سے بھرپور تھا. کیا ہوا بھائی, کہاں ہے تم لوگوں کا سامان؟
ड्राइवर ने खिड़की में से सर निकाल कर पूछा। आओ वापस चलते हैं, अनवर ने मायूस लहजे में कहा। वो दोनों ट्रक में आकर बैठ गए। हमारा सामान गायब हो चुका है, अनवर ने ड्राइवर को बताया। गायब हो चुका है? ड्राइवर ने कदरे हैरत से कहा। शायद कोई ले जा चुका है, फारूक ने ख्याल जाहिर किया। इस खराब मौसम और ख़तरनाक इलाके में भी लोग चोरी करने से बाज नहीं आते, ड्राइवर ने कहा और फिर ट्रक को मोड़ने लगा। कुछ देर बाद ट्रक गांव की तरफ रवाना था। अचानक ड्राइवर ने ट्रक को दाएं तरफ मोड़कर एक कच्चे रास्ते पर डाल दिया। ये कहाँ जा रहे हो? फारूक ने ड्राइवर से पूछा। यहाँ एक छोटा सा होटल है, वहाँ चाय पीते हैं, फिर चलेंगे, ड्राइवर ने जवाब दिया। उसकी नज़रें सामने रास्ते पर थी। इस वीराने में होटल? फारूक ने हैरत से कहा। हाँ, आम लोगों को इस होटल के बारे में नहीं मालूम, ये सिर्फ ट्रक और बस ड्राइवरों को ही मालूम है, और उनकी वजह से ही होटल वाले की अच्छी खासी आमदनी हो जाती है, ड्राइवर ने बताया। कुछ देर बाद ट्रक एक कच्ची चारदीवारी के करीब रुक गया। आओ चलो, यही है होटल, ड्राइवर ने फारूक और अनवर से कहा। फिर वो सब ट्रक से नीचे उतर आए। बारिश रुक चुकी थी। ड्राइवर ने लकड़ी के बड़े से गेट को धक्का दिया तो वो खुल गया। सामने एक बड़ा मैदान नजर आ रहा था। वहां लकड़ी की कुछ चीजें और कुर्सियां पड़ी हुई थी जो बारिश की वजह से भीग चुकी थी। मैदान से आगे एक बरामदा था और उससे आगे कोई कमरा वगैरह बना हुआ था जिसका दरवाज़ा नजर आ रहा था। ड्राइवर फारूक और अनवर को लेकर उस दरवाजे तक पहुंच गया। फिर उसने दरवाजे पर हाथ रखकर हल्का सा दबाव डाला। दरवाज़ा चरचराहट के साथ खुल गया। अंदर एक बड़ा सा हॉल बना हुआ था। उसमें बहुत सी मेज़ें और कुर्सियां पड़ी थी जिस पर कुछ लोग बैठे थे। एक जानिब मिट्टी के चूल्हे पर एक बुढ़िया चाय बना रही थी, जबकि एक बूढ़ा लोगों को चाय दे रहा था। ड्राइवर फारूक और अनवर के साथ एक मेज़ के गिर्द पड़ी कुर्सियों पर बैठ गया। चाय देने वाला बूढ़ा करीब से गुजरा तो ड्राइवर ने उससे कहा, कुमार जी, हमें भी तो चाय पिला दो, सबको मिलेगी चाय, बूढ़े कुमार जी ने सपाट लहजे में कहा और बुढ़िया की तरफ चला गया। कुछ देर बाद उसने चाय लाकर ड्राइवर फारूक और अनवर के सामने रख दी। लो भाई, चाय पियो, ड्राइवर ने चाय का कप उठाकर होठों से लगाते हुए कहा। फारूक ने भी अपने सामने रखा कप उठा लिया और फिर उसने जूं ही एक घूंट लिया तो बुरा सा मुंह बनाकर बोला, इतनी ठंडी चाय, यूं लगता है बर्फ का शरबत हो। असल में मौसम ठंडा हो गया है ना, ड्राइवर ने मुस्कुराकर कहा। अनवर ने भी चाय का घूंट लेने के बाद कहा, यार ये तो बिल्कुल ही ठंडी यख चाय है। चलो अब जैसी भी है पियो, ड्राइवर ने दोस्ताना अंदाज में कहा। लेकिन ये तो बहुत हैरतनाक बात है, बूढ़ा मेरे सामने चूल्हे से उतरी हुई चाय लेकर आया है, इतनी सी देर में ये बिल्कुल ठंडी कैसे हो गई? फारूक ने कहा। ये तो पता नहीं कैसे ठंडी हो गई, हमें तो चाय पीने से मतलब, ड्राइवर ने बेनियाजी से कहा और चाय का घूंट भरने लगा। कुछ देर बाद हॉल का दरवाज़ा एक चरचराहट के साथ खुल गया। दो हसीनो जमील औरतें अंदर दाखिल हुई। फारूक और अनवर उनके हुस्न से इस कदर मुतासिर हुए थे कि वो टिकटिकी बांधकर उन्हें देखने लगे। फिर फारूक की नज़र औरतों के हाथों में मौजूद हारमोनियम और तबले पर पड़ी तो वह अनवर से बोला, अनवर, इनके पास हमारा सामान है। अनवर ने भी हारमोनियम और तबला देख लिया था। उसने कहा, हाँ यार, लेकिन ये इनके पास आ कहाँ से गया? फारूक ने ड्राइवर से पूछा। ये औरतें कौन हैं? ये यहीं की रहने वाली हैं, ड्राइवर ने जवाब दिया। यहीं की? क्या मतलब? यहाँ तो वीराना है, फिर इतनी हसीन औरतें यहाँ कैसे रहती हैं? फारूक ने हैरत से पूछा। ये तो मुझे नहीं पता, ड्राइवर ने मुस्कुराकर कहा। फिर औरतों ने हॉल के आखिर में बने एक मिट्टी के चबूतरे पर हारमोनियम और तबला रखा और फिर खुद भी बैठ गई। और कुछ ही देर बाद एक औरत माहिराना अंदाज में तबला बजाने लगी, जबकि दूसरी ने हारमोनियम बजाकर अजनबी जुबान में कुछ गाना शुरू कर दिया। यार, ये हारमोनियम और तबला हमारा है, यही चीज़ें चोरी हुई थी, अनवर ने ड्राइवर से कहा। अच्छा, चलो ये गाना ख़त्म कर लें तो इनसे बात करते हैं, ड्राइवर ने तसल्ली आमेज लहजे में कहा। ये कौन सी ज़ुबान में गा रही हैं? अनवर ने ड्राइवर से पूछा। ये बहुत अच्छी ज़ुबान है, ड्राइवर ने मुस्कुराकर कहा। लेकिन है कौन सी ज़ुबान? अनवर ने पूछा। यार, कहा ना कि बहुत अच्छी ज़ुबान है। इस गाने का मतलब कहो तो मैं बता दूं, ड्राइवर ने अनवर से पूछा। हाँ अच्छा बताओ, इस गाने का क्या मतलब है? अनवर ने कहा। इसका मतलब है कि आज हम बहुत खुश हैं, मेहमान आए हैं जो हमारी प्यास बुझाएंगे, ड्राइवर ने बताया। ये क्या बात हुई, प्यास बुझाएंगे? फारूक ने हैरत से कहा।
یہی تو ساری بات ہے، ڈرائیور نے معنی خیز انداز میں مسکرا کر کہا۔ بتاؤ تو صحیح، یہ بات کن معنوں میں استعمال کی گئی ہے؟ انور نے ڈرائیور سے پوچھا۔ ابھی پتہ چل جائے گا یار، گانا تو سنو، کتنا خوبصورت گا رہی ہے وہ، ڈرائیور نے کہا اور گاتی ہوئی عورت کی طرف دیکھنے لگا۔ فاروق اور انور بھی اس عورت کو دیکھنے لگے۔ کچھ دیر بعد ہال کا دروازہ خوفناک چرچراہٹ کے ساتھ کھل گیا اور کچھ عورتیں رقص کرتی ہوئی اندر داخل ہو گئی۔ یہ کون ہے؟ انور نے ڈرائیور کی طرف دیکھ کر حیرت سے پوچھا۔ ڈرائیور نے مسکرا کر ہونٹوں پر انگلی رکھ کر انور کو خاموش رہنے کا اشارہ کیا اور رقص کرتی ہوئی عورتوں کی طرف دیکھنے لگا۔ عورتیں بے حد خوبصورت تھیں، انہوں نے خوبصورت سفید لباس زیب تن کیے ہوئے تھے، وہ بہت ہی اچھا رقص کر رہی تھی۔ کچھ دیر وہ ڈرائیور انور اور فاروق کی میز سے دور رقص کرتی رہی، پھر ان کی میز کے قریب آ کر رقص کرنے لگی اور پھر انور کو اپنی ریڑھ کی ہڈی میں خون کی لہر دوڑتی ہوئی محسوس ہوئی۔ اسے اپنا سانس رکتا ہوا محسوس ہوا۔ اس کی نظر ایک عورت کے پیروں پر پڑ گئی تھی، اس کے پیر آگے کی بجائے پیچھے کی جانب تھے۔ انور نے اپنے آپ کو سنبھالا اور فاروق کے کان میں بولا، یہ عورتیں چڑیلیں ہیں، دیکھو ان کے پاؤں پیچھے کی طرف ہیں۔ فاروق نے بے یقینی سے انور کی طرف دیکھا، پھر وہ بھی ایک عورت کے پیر دیکھ کر خوفزدہ ہو گیا۔ انور نے ڈرائیور کی طرف دیکھا، اسے اس پر کچھ شک ہونے لگا، اس لیے اس نے فاروق کے کان میں اپنی بات کہی تھی۔ ڈرائیور رقص دیکھنے میں محو تھا اور انور اس کے بارے میں سوچ رہا تھا کہ یقیناً اس کا بھی واسطہ ان چڑیلوں سے ہے اور چبوترے پر بیٹھی عورتیں بھی انسان نہیں ہیں۔ ڈرائیور ان کی زبان جانتا تھا اور اس نے گانے کا جو ترجمہ بتایا تھا اب وہ انور کی سمجھ میں آنے لگا تھا۔ وہ سوچنے لگا کہ اب اسے اور فاروق کو کس طرح یہاں سے نکلنا چاہیے۔ وہ بری طرح پھنس چکے تھے، عورتیں جو کچھ گا رہی تھی وہ بڑی خوفناک بات تھی۔ انور نے فاروق کے کان میں کہا، اب فوراً اٹھ کر یہاں سے بھاگو، اور پھر انہوں نے لمحے بھر کی بھی تاخیر نہیں کی اور اٹھ کر ہال کے دروازے کی جانب بھاگے۔ پھر وہ تیزی سے دروازہ کھول کر باہر آ گئے۔ اب وہ تیزی سے گھر کے بیرونی دروازے کی طرف بھاگ رہے تھے۔ اچانک گھر میں کچھ عورتیں داخل ہو گئی۔ فاروق اور انور گھبرا گئے۔ اس لمحے 3 فائر ہوئے اور کچھ پولیس والے اندر آ گئے۔ ایک پولیس والا گرجدار آواز میں بولا، کوئی نہیں ہلے گا، میں تم سب کو گرفتار کرنا چاہتا ہوں، تم لوگ ٹرک چوری کر کے لائے ہو۔ انسپیکٹر صاحب، یہ بدروہیں ہیں، انور نے کپ کپاتی ہوئی آواز میں انسپیکٹر سے کہا۔ یہ کیا بک رہے ہو تم؟ پولیس والے نے حیرت سے پوچھا۔ آپ ان کے پیر دیکھیں، انور نے ایک عورت کے پیروں کی طرف اشارہ کرتے ہوئے کہا۔ انسپیکٹر نے جو ہی عورت کے پیر دیکھے اس کا منہ حیرت سے کھلے کا کھلا رہ گیا۔ تم کون ہو؟ انسپیکٹر نے گرجدار آواز میں انور سے پوچھا۔ یہ میرا دوست ہے، اسی اور مجھے ٹرک میں ایک آدمی لایا ہے جو خود کو ٹرک کا ڈرائیور بتاتا ہے، لیکن مجھے یقین ہے کہ وہ بدروحوں کا ساتھی ہے۔ انور نے کہا، یقیناً وہ بدروحوں کا ساتھی ہی ہوگا کیونکہ ٹرک کا اصل ڈرائیور ہمارے ساتھ آیا ہے، انسپیکٹر نے کہا۔ اسی لمحے ہال کا دروازہ کھلا اور سب لوگ باہر آ گئے۔ وہ سب اپنے اصل حلیے میں تھے، لیکن ان میں صرف ایک تبدیلی ہوئی تھی، ان کی آنکھیں بالکل سفید ہو چکی تھی اور پتلیاں غائب ہو چکی تھی۔ وہ سب خوفناک آوازیں نکال رہے تھے۔ فاروق اور انور بھاگ کر انسپیکٹر کے پاس آ گئے۔ انسپیکٹر نے سامنے کھڑی چڑیلوں پر کئی فائر کیے، لیکن گولیاں لگنے سے انہیں کوئی اثر نہیں ہوا۔ یہ اس طرح قابو میں نہیں آئیں گی، ایک شخص نے 4 دیواری کے دروازے کے اندر داخل ہوتے ہوئے کہا۔ اس کی کالی داڑھی تھی اور اس نے سر پر سفید ٹوپی پہن رکھی تھی۔ پھر یہ کیسے قابو میں آئیں گی اللہ بخش؟ انسپیکٹر نے اس سے پوچھا۔ اللہ بخش نے کچھ پڑھ کر ان چڑیلوں پر پھونکا تو وہ سب چیخنے لگی۔ اللہ بخش بولا، بس اب باہر آ جائیں، یہ بہت دیر تک اس طرح تکلیف میں رہیں گی، تب تک ہم یہاں سے دور نکل جائیں گے۔ پھر وہ سب تیزی کے ساتھ 4 دیواری سے باہر آ گئے۔ پولیس کی جیپ کافی دور کھڑی تھی۔ انسپیکٹر نے اپنے ساتھیوں سے فاروق اور انور کو جیپ میں بٹھانے کے لیے کہا اور خود اللہ بخش کے ساتھ ٹرک میں بیٹھ گیا۔ تھانے پہنچ کر فاروق اور انور نے اپنی ساری کہانی انسپیکٹر کو سنائی۔ اس نے اللہ بخش کی وجہ سے ان کی جانیں بچ جانے پر انہیں مبارکباد دی، جو اتفاقاً اسے عمل جانتا تھا جن کی وجہ سے بدروحوں کو بے بس کیا جا سکتا تھا۔ اور پھر پولیس کی ہی جیپ میں انور اور فاروق کو ان کے گاؤں پہنچا دیا گیا تھا۔ دوستو، کہانی اچھی لگی ہو تو ویڈیو کو لائک شیئر ضرور کیجیے گا اور کامنٹ باکس میں اپنی رائے کا اظہار ضرور کیجیے گا۔ چینل پر نئے آنے والے دوستوں سے گزارش ہے
کہ چینل کو سبسکرائب کر لیجئے۔ شکریہ۔